बेटियों रखिया जौनो के शादी क के पेठा देनी सन जौने रही सेवा पानी करी तो का करबू। हम कनिए दूगो लड़का बड़ा सन वो कनिए के सारे हमनी के जिंदगी काट रहल जाई, लेकिन उहो साला दोनों इतना अनेरा बड़ा सन कि समझ में नहीं आवत कि का कइल जा। मन तो करता कबो कबो आत्महत्या कर लिहल जा। का करे घर के ऐसन स्थिति ऐसन बा। अरे माई रे माई कौन सौतिनिया मार देला खाली घर में उनका कइले रह तरी सन बड़ा खुखुआई रहलू हो, शादी कर दो मजा होता नु। ओरे नहीं खुकुआई रहनी कि लड़का सन के शादी हो जाओ तो के ना चाहेला जे हमरा लड़का का शादी हो जा, शादी ब्याह क के गंगा नहा ली। लड़की तो ठीको रखिया जब से छुटकी आइल बिया तो घर में गणमुका लागते रहता। तारा को बड़की नीमन लगाती है, को छोटकी नीमन लगाती है। छोटकी तेल लगा देती है, छोटकी नीमन लगाती है। बड़की अगर गोड़ जात देती है तो बड़की नीमन लगाती है। ए सौतिनिया जब बर्तन धोई बन जाए खाना खाना बना लिया रे सौतिनिया हम ना बनाम त ना बनाम ना बनाम त ना बनाम तोनी के 3 बेकत बासन खाए वाला आ हमनी के 2 बेकत बानी से। देखते सौतिनिया दे खाना कैसे नहीं बनावत देख दे तनी हमरा दे में सट के ना तनी दे, कभी त बर्तन में न बिग लेबन अभी तोहरो के उठा के बिग देम। ए सौतिनिया आई बर्तन कौन फेंकला का मुड़ी फूट गई ये कबो खाना बनाए के ना जूरी। मम्मी जी हम बर्तन धो दिल बानी सौतिनिया खाना नहीं के बनावत। जी ई सौतिनिया के 3 गो बेकत बा खाए वाला, हमरा लगे 2 गो बेकत बा खाए वाला। हम ना बनाम त ना बनाम। ए निपुत्रा दुनु के दुनु कहां बड़ा सर है आई दुनु मग गइल बाड़ी सन। कारे माई ई काहे हला कइले बाड़ी रे तनी के नतिया केने केने घुमत रसन आई दुनु मग गइल बाड़ी सन खाना नहीं किसन बनावा। डरो हो जा बना दो। ए हम बर्तन मासिया खाना बनाई हम ना बनाम तो ना बनाम। भौजी जा ना बना दो। हम ना बनाम त ना बनाम रउवा जाके बनाई। ठीक बात जा तनी हम ही बना दे तनी दिए ने जब हम ना बनाम त मतारो ना बनाई दर बढ़िया दर। आयो रे मां काय गाड़ बाजार लगइले बाड़ हैला खाना बनवाओ जाओ खाना बना दो। हम ना बनाम त ना बनाई। ठीक बात जा तनी हम ही बनाए तनी खाना। जब उनकर भातार ना बनाई तो हमरो भातार ना बनाई। अब ना बनई बसन तो अब हमरे भातार बनाई। अनिए पोतोहिया खाना वाना बनैले बाड़ी सन तनी जाना लिया भूख लागल बा कस के। दिन रात तो घर में ऑर्केस्ट्रा चलता तो खाना कहाँ से ले आई अली रौरे बनाई हमरा कमर में दर्द हो गिल बा। आए रे करम साला 2 गो लड़का सन के शादी कइनी जे पतो भैया हां तो बढ़िया से बना के खियइए सन, लेकिन आज ई दिन देखे के पड़ता हमरा पतो ना रहल। हटे ने रोज के वही ड्रामा बा। ए जाए दो भाई पर्दार के बात बा काहे खिसिया तरू। आओ एने सटो हटे ना खाली अपना भाई पर्दा से रहता नहीं सब हम बर्तन से खाना बनाईनी है फिर हमरे बोलता रसन जब ले अपना भाई भौजाई से अलगल गिनाव कब तब ले साटा सटवल बंद। चलो ना उन्हें सूत के पर्सनल बात बतिया एक बार। कैसन पर्सनल बात बतिया के बा जौन बतिया बा करिया वाला में बतिया। सबेरवा त मिल बांट के खाना बना लेला वालो ए बरा समझ के का हो गइल। इतना आदमी के हमारे से खाना वाना ना बनी जब तक ले अपना भाई पटीदार से अलग ना होके तब तक ले हमरा से खाना ना बनी। भाइयों ते जो सरपंच जी के बुला के लिया हम जाते मुखिया जी के बुला ठीक बा जो ये लोग जेठ संतान तू ही बड़ा हां तो बतावा का फैसला करे के बा, फैसला में का करे के बा। खेत बा खरियान बा बर्तन बा ई सब में 2 भाई बानी सन ई सब में हिस्सा पता ही लगा दिन लो। जब तनी के दोनों भाई आधा आधा हिस्सा ले बोलो तो बूढ़ा बूढ़ी कहा जाई लाड़ धरी। हां मुखिया जी बात रुआ सही कहनी है। ठीक बा बूढ़ा बूढ़ी के हम अपना में रख ले। अपनू के बेटा तू पंचायती फरियावत रह बुढ़वा बुढ़िया के अपना लगे रखबा अपना में। अब तारा के पदनू के बेटा झाड़िए बताओ तनी तो का करे के बा ना तू ही राजी बड़ा अपन बाप मतारी के रखे के ना तू ही राजी बड़ा अपना बाप मतारी के रखे के। तो काम करो लो तू अपना बाप के रख लो अपना में तू अपना मतारी के अपना में रख लो। ठीक बा जा बुढ़ो अपना बड़का बेटा में जा जाओ बुढ़ियो छोटका बेटा में जा। हमनी के त खा लेनी सन माई के खाए के देलू ह। कोरियो बड़ी तरह माई के चिंता बा जा अपन बनाओ खियाओ
हमरा उतना टाइम नहीं के हमरा लगे। आओ बाबूजी के खाना वाना ना दिलू एक खाना बनाने के जाई कदी भीख मांगे खास। कनी तारा ओरी खाना वाना मिलल ना रौरी मिलल ना लगा था हमनी के पेट के व्यवस्था अब हमनी के खुदे करे के पड़ी। चलो उठावा मोटरी गेठरी आ चलल जा। गजब गजब के लोग बजग में स्वार्थी भइल समा